राउर सब मन के जोहार, राउर सब मन के स्वागतम जना तो हमनी के जोहार आदिवासी news YouTube channel में। तो आज मैं राउरे मन के बताबो हमनी के चैनल अगर मोनिटाइजेशन हो जाएला और वहाँ ग्रीन जेठुनी के डॉलर दिखाला, वो डॉलर दिखाए के बदली कौन कौन ठू वीडियो में मतलब येलो डॉलर दिखाला, हल्दी टाइप के डॉलर दिखाला, तो वो प्रॉब्लम अगर रहेला कोनो एक वीडियो में होले वो वीडियो से हमनी के कोनो अर्निंग नहीं होला, कोनो पैसा नहीं पुआए ऐसा टाइप, तो वो प्रॉब्लम हमनी कैसन सॉल्व करबो ओहेटा आज राउरे मन के बताबो। धर लो हमनी के चैनल अगर मोनिटाइजेशन नहीं रही होले हमनी के जितना भी मतलब डॉलर सीन होएला उठू व्हाइट टाइप मतलब बोगा टाइप के होएला, नहीं तो काला टाइप के होएला, तो हमनी के जखन मोनिटाइजेशन हो जाएला होले वहाँ ग्रीन टाइप के देखाला मतलब घास रंग के, उकर बाद में कोनो एक प्रॉब्लम रहेला होले वहाँ धर ले कि मोनिटाइजेशन होए के बाद में कौन कौन ठो वीडियो में मतलब हमनी के हल्दी टाइप के डॉलर दिखाला, तो वहाँ से हमनी के कोनो अर्निंग नहीं होएला, वो वीडियो से कोनो अर्निंग नहीं होएला, तो वो प्रॉब्लम के हमनी कैसन सॉल्व करे पड़ेला ओहेटा आज राउरे मन के बताबो। और बहुत दिन से मतलब वीडियो मन रेगुलर अपलोड करे नहीं पारा थो, कारण हमनी के पूरा देश में पूरा मतलब दुनिया में हमनी के जेठुनी की कोरोना वायरस पूरा आदमी मन के पूरा धूम मचाए दे है ऐसा, तो ओहेले मोयो मतलब हमनी के जगह में कोनो सेटअप नहीं है, बाहर में जाए के मतलब वीडियो मन बना के लोगिया होएला, तो आज छोटो मोटो एक जगह पाए के मोए वीडियो के बनाए के कोशिश करत हो। तो आज राउरे मन के ओहेटा बताबो जेठुनी की येलो डॉलर के हमनी कैसन प्रॉब्लम सॉल्व करे पड़ेला, कोनो एक वीडियो के येलो डॉलर के हमनी कैसन प्रॉब्लम सॉल्व करे पड़ेला ओहेटा आज राउरे मन के बताबो। तो मैं आशा करो तो कि मैं वीडियो के शुरू से अंत तक देखते रहा बोल के, और एखन तक अगर हमनी के जोहार आदिवासी news YouTube channel के राउरे मन सब्सक्राइब नहीं करे सब्सक्राइब कर लेबा, और साइड में जो बेल बटन निकल लुकी प्रेस कर लो, ताकि जखन भी मैं ऐसा टाइप के लेटेस्ट जानकारी क्वालिटी वीडियो मन अपलोड करबो वो वीडियो मन के जानकारी सबसे पहले पाए के ले। तो चल ज़्यादा देरी नहीं करबोगा, ज़्यादा देरी कर दिले राउरे मन का अच्छा नहीं लगे बोरिंग लगे होले मैं एखन डायरेक्टली मोबाइल के स्क्रीन में जाके राउरे मन के देखाबो वो प्रॉब्लम के हमने कैसन सॉल्व करे पड़ेला। तो वीडियो कंटिन्यू करत ही राउरे मन देखते रहो बोल के मैं आशा करत हो। और हमने के जोहार आदिवासी news YouTube channel के जे जे सब्सक्राइब करके रखे वो मन के मैं दिल से धन्यवाद देते, और जे जे मन हमने के चैनल के नया देखाला वो मन हमने के चैनल के सब्सक्राइब करके हमने के सपोर्ट करबो बोल के मैं आशा करत हो। तो चल वीडियो कंटिन्यू करत ही राउरे मन देखते रहो बोल के मैं आशा कर लो। जैसन कि राउरे मन देखे के लिए पाथा मोबाइल के स्क्रीन में आए के मोय YT studio खोलो, खोले के बाद में देखे के लिए पावाला ऐसा टाइप के रह जाए, तो हमनी के जितना भी मतलब वीडियो है उगिलन पूरा ऑन हो जाए, मोनिटाइजेशन ऑन हो चुक है। तो जी कोनो वीडियो में देखे के लिए पावाला हिया ए जे ग्रीन डॉलर देखे के लिए पाथा, तो मैं राउरे मन के थोड़ा देखे के कोशिश करबो कौन में मतलब येलो डॉलर आहे, राउरे मन के थोड़ा देखे के कोशिश करबो। जैसन राउरे मन हिया देखे के लिए पाथा येलो डॉलर एठू वीडियो में ऑलरेडी आहे, तो ये प्रॉब्लम के हमनी कैसन दूर करे पड़ेला। तो चल और कितना ठो वीडियो में मैं थोड़ा राउरे मन के दिखाई देबो कैसन येलो डॉलर है, तो उकर ले हमनी की करे लगी। जैसन ऊपर में राउरे मन देखे के लिए पाथा पेंसिल के आइकॉन हुआ हमनी क्लिक करबो, क्लिक करे के बाद में जैसन कि राउरे मन देखे के लिए पाथा टाइटल हिया मतलब इतना लंबा लिखल है, तो आधा टा के हमनी काट देबो। जैसन राउरे मन देखे के लिए पावा हिया हमनी हिया मतलब धर कौन जगह से हमनी के काटे लगी, पीछे से मतलब हमनी के काटे लगी या हुआ, और दूसरा टाइप के मतलब टाइटल हुआ लिखे के परबो देखे के लिए पावाला हिया। उकर बाद में टैग देखे के लिए पहला ऐसा टाइप के रहे जैसन कि राउरे मन देखे के लिए पाथा पराला इवन पूरा तैयार होए के बाद में ऊपर में कोना में देखे के लिए पाथा खावा बाटे सेव के ऑप्शन देखे के लिए पावाला, सेव के ऑप्शन में क्लिक कर देबा। उकर बाद में ऐसा आ जाएला, तो कम से कम हमने के बाद में हमने के 15 मिनट आधा घंटा मन रोके के लगी। फिर मैं राउरे मन के स्क्रॉल करके नीचे बटे जाते, जैसन राउरे मन हिया देखे के लिए पाथा एठू में मतलब हमने के येलो डॉलर देखे के लिए पाथा है जे वहाँ हमने क्लिक करबो। क्लिक करे के बाद में फिर से हमने के पेंसिल के आइकन में हमने क्लिक कर देबो। क्लिक करे के बाद में हिया थोड़ा हमने टाइटल मन के चेंज करबो या हमने डिस्क्रिप्शन देखबो या नीचे में टैग के ऑप्शन देखबो, हुआ हमने कोनो कोनो थोड़ा इदके उदके हमने चेंज कर देबो। चेंज करे के बाद में हमने के 15-20 मिनट या आधा घंटा तक हमने रोकबो होले हमने के हुआ already green dollar आ जाएला। तो ऐसा मतलब हमने येलो डॉलर के प्रॉब्लम के हमने ग्रीन डॉलर में बदली करे परबो। जखन कि हमने के ग्रीन डॉलर रही होले वो वीडियो से हमने इनकम करे पारिला, नहीं तो हुआ से अर्निंग होएला। ऐसा अगर येलो डॉलर रही होले हमने के बहुत प्रॉब्लम होएला, कारण हुआ से एक टका कोनो मतलब इनकम नहीं होएला। ऐसा हुआ एड्स नहीं आई तो हमने के कोनो इनकम नहीं होएला। ऐसा। तो ई येलो डॉलर के प्रॉब्लम टा के हमनी ऐसन टाइप के दूर करे के पड़ेला। और राउरे मन देखबा 15-20 मिनट या आधा घंटा के बाद में राउरे मन फिर से हमनी UIT studio में जाके चेक करबोई तो हमनी के ग्रीन डॉलर ऑलरेडी होए रही ऐसन। तो आज के छोटो मोटो वीडियो एहेटा राउरे मन का अगर अच्छा लगले तो जरूर लाइक करबा, शेयर करबा, कमेंट करबा और भाई के चैनल के धुला धुला गर्दा उड़ा देबा बोल के मैं आशा करत हो। और कोनो अगर क्वेश्चन रही होले जरूर कमेंट करके मोके बताबा की टाइप के वीडियो राउरे मन का अच्छा लगेला, तो वो टाइप मतलब मोके कमेंट करके बताबा, मैं जरूर राउरे मन खातिर बनाबो। और हमनी के जोहार आदिवासी न्यूज़ यूट्यूब चैनल में यूट्यूब से रिलेटेड और जेठुनी की अनबॉक्सिंग उकर बाद में टैग वो वीडियो मन पाबा, तो हमनी के चैनल के सब्सक्राइब करके हमनी के सपोर्ट करबा बोल के मैं आशा करत हो। तो आज खातिर इतना ही, फिर से मोर बाटे से राउरे मन की जोहार और धन्यवाद जानत हो।